सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सीबीएसई आउ आईसीई के 10वां आउ 12वां के बाकी परीक्षा जउन 1 जुलाई से होवे वाला हल, अब रद्द कर देवल गेल। अगस्त तक रिजल्ट हो जाए। उत्तर प्रदेश में 1 करोड़ रोजगार देवे के योजना के उद्घाटन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करता। देश भर में कोरोना मरीज के संख्या 4,90,880 तक पहुंच गया। अबले देश में 15,308 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,85,538 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 8,488 तक पहुंच गया है। अगले यहाँ 56 आदमी के मौत होलक है त 6,480 आदमी ठीक भी होलन है। देश में लकड़िए तेल के कीमत बढ़ रहा है। एकर विरोध में देश के अलगे अलगे हिस्सा में अलगे अलगे तरीका से विरोध जतावल गए। गलवान के बाद चीन पेंगोंग देवसोंग में खोल रहा है नया मोर्चा। सैनिक के भी संख्या बढ़ा रहा है। भारत के चीन से सतर्क रहे के जरूरत है। हिंदुस्तान यूनिलीवर कंपनी जौन फेयर एंड लवली बनावा है, अब एकरा में से फेयर शब्द हटावे के फैसला कैलक है। अब देश में निजी कंपनी भी रॉकेट बना सका था, साथे साथे वो अंतरिक्ष में उपग्रह भी छोड़ सका था। बिहार में आकाशीय बिजली माने ठनका गिरे से 103 आदमी के मौत के खबर है। सरकारी सूचना के अनुसार 83 आदमी के ठनका से मौत होलक है। मुख्यमंत्री और राज्यपाल संवेदना व्यक्त कैलन है। त्रिपुरा में फिर से भूकंप के झटका महसूस करे। तेज बारिश के चलते पूर्वोत्तर के कैकन राज्य में बाढ़ खतरा बनल है। आसाम में बाढ़ में 14 आदमी के मरे के भी खबर है। पूरा दुनिया में कोरोना मरीज के संख्या 96,24,641 तक पहुंच गया। अगले 4,87,395 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहीं 52,30,239 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। WHO दुनिया भर के चेतौलक है कि कोरोना संक्रमित के संख्या ई हफ्ता तक 1 करोड़ तक पहुंच जाए। पोलैंड के राष्ट्रपति कोरोना संकट के बाद पहला मेहमान बन के अमेरिका गया। थाईलैंड के लॉपबुरी में बंदर के आतंक से सभे कोई परेशान हतन। बंदर झुंड बना के घर और दुकान में खायला घुस जाए थे। क्यूबा में सहारा मरुभूमि के तरफ से चलल धूल भरल आंधी। नेपाल के 10 जगह पर चीन कब्जा करके बना रहा है अपन पोस्ट। वंदे भारत मिशन के तहत कुवैत, संयुक्त अरब अमीरात और ओमान से 700 प्रवासी गया हवाई अड्डा पर पहुंचला। बिहार सरकार राज्य भाषा विभाग से गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के 4 साहित्यकार, पूर्व सभापति डॉक्टर रामकृष्ण, वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि, विष्णु शंकर और जयराम सत्यार्थी के भेटायल अनुदान राशि। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लिश प्रीमियर लीग खिताब जीते के करीब पहुंच गया है लिवरपूल। डोपिंग आरोप से मुक्त संजीता चानू के भेटाए 2018 ले अर्जुन पुरस्कार। 233 बच्छर के इतिहास में पहली बेर मेलीबोर्न क्रिकेट क्लब के अध्यक्ष बनतन क्लेयर कोनोर। क्लेयर कोनोर इंग्लैंड महिला टीम के पूर्व कप्तान हथन। कोरोना के चलते न्यूयॉर्क सिटी मैराथन रद्द कर देवल गए। और जहां तक मौसम के सवाल है, मानसून देश भर में पहुंच चुकल है। मौसम विभाग सूचना दिलक है कि बिहार और उत्तर प्रदेश में अगला 48 घंटा में भारी बारिश हो सके है। जगह जगह तेज पानी बरस रहा है, बाढ़ के भी स्थिति पैदा हो गई है। और चली चले अपने सभे से निहोरा है कि बाहर निकलते नाक और मुंह पर मास्क लगा के निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चली चले एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।